परमेश्वरंकर पवित्र महानामर धन्यवाद हेउ, परमेश्वरंकर गौरव हेउ, परमेश्वरंकर प्रशंसा हेउ, तांको दया तांकर अनुग्रहरु आमने आउ गोटे सुंदर दिन सुंदर प्रातःकाल आशीर्वादर सहित आमने देखिबार सुजोग पाइअछु। सेथिपाई प्रभुंकर महानामर धन्यवाद हेउ, प्रभुंकर गौरव हेउ, प्रभुंकर प्रशंसा हेउ। अच्छा मो आवाज सुना जाउछि कि? तेबे प्रभु आमान को अनुग्रह करी गत रातिर समस्त आपद विपद उद्धार करी एक नूतन प्रातःकाल आमान को अनेक सुजोग सहित प्रदान करी अछंती। सेथिपाई प्रभुंकर गौरव हेउ, प्रभुंकर प्रशंसा हेउ। आमने क्रिसमस सीजन मध्य रे आमने रही अछु आ प्रभुंकर दया प्रभुंकर अनुग्रह रे आमने चलित वर्षर मध्य क्रिसमस को आनंदर सहित अवश्य टिके प्रतिकूल परिस्थिति थिला, किंतु तथापि आत्मिक आनंदर सहित पालन करिबा पई प्रभु आमान को सुजोग प्रदान कले। सेथिपाई प्रभुंकर गौरव हेउ, प्रभुंकर प्रशंसा हेउ, प्रभुंकर महानामर धन्यवाद हेउ। आसु आमने आजिर प्रातःकाल रे परमेश्वरंकर वाक्यर निकटवर्ती हेबा। दयाकरी मो सहित खोलंतु जिरिमिय भविष्यद्वक्तांक पुस्तक तार 33 अध्याय। जिरिमिय भविष्यद्वक्तांक पुस्तक तार 33 अध्याय आमने 14 पद 15 पद आउ 16 पद एवं 17 पद पाठ करिबा। जिरिमिय भविष्यद्वक्तांक पुस्तक 33 अध्याय 14 15 16 17 कई जने दयाकरी पढ़ी साहाय्य करिवे। सदाप्रभु कहन्ति, देखो आम्भे इस्राएलर वंश ओ जिहुदा वंश सम्बन्धरे जेउ मंगल वाक्य कहिअछु, आम्भर ताहा सफल करिबार समय आसुअछि। से सकल दिनरे ओ सेही समयरे आम्भे दाऊद वंशर धर्मरूप एक शाखा उत्पन्न कराइबा। पुणी से देशरे न्याय विचार ओ धर्म प्रचलित करिबे। सेही सकल दिन जिहुदा परित्राण पाइब ओ जेरुसालेम निरापदरे बास करिब। आउ सदाप्रभु आम्भमानंकर धर्म एही नामरे से विख्यात हेबे। कारण सदाप्रभु एही कथा कहन्ति, इस्राएल वंशीय सिंहासन रे उपविष्ट हेबा पाई दाऊद संपर्कीय पुरुषर अभाव केतेबेले नहिब। किहबा आम्भ सम्मुखरे होम उत्सर्ग ओ भक्ष्य नैवेद्य दाह ओ नित्य बलिदान करिबा पाई लेवीय याजक मानक संपर्कीय लोकर अभाव हेब नाही। प्रभु ए पठित अंश द्वारा आमान को आशीर्वाद करंतु। एहार अंतराल रे थिबा समस्त आत्मिक शिक्षा बुझिबा पई और पालन करिबा पई आमान को ऊर्ध्वर साहाय्य एवं शक्ति प्रदान करंतु। आसंतु पदे प्रार्थना करिबा। वाक्य रूपी परमेश्वर आमे तुम धन्यवाद करूअछु, तुमरी गौरव तुमरी प्रशंसा करूअछु पिता। प्रभु आज ए प्रातःकाल रे तुमे आमान को वाक्य पठन करिबारे तुमे साहाय्य करिअछ। आ तुम दासी पठन कले श्रवण करिबारे तुमे आमान को साहाय्य करिअछ, सेति पई धन्यवाद करूअछु। प्रभु एहार अंतराल रे थिबा समस्त आत्मिक शिक्षा तुमरे निर्देश उत्साहजनक वाक्य तुमरी इच्छा तुमरी योजना आमान को निकट रे प्रकाश कर पिता। प्रभु आमाने निज निजको समर्पण करूअछु। आज वाक्य द्वारा तुमे आमान को कथा कुह, तुमे आमान कर सहवर्ती हो, बुझिबारे आमान को साहाय्य कर। जीसुंक नाम रे मागिलु, आमेन। प्रभुंकर महानामर धन्यवाद हेउ, प्रभुंकर गौरव हेउ। जो अंशटी आमने पाठ करिअछु आमने भल भाबरे जानिअछु ताहा केउ परिस्थितिर परमेश्वर तांक लोकमान को अनेक प्रेम कले, दया कले, सेमानकर समस्त आवश्यकता परमेश्वर जोगैले एवं तत्संगे संगे सेमानकर प्रतिटी विषय रे जत्न तत्व नेले। सेमानक निमंते जहाँ जहाँ मंगलदानर आवश्यकता थिला से समस्त मंगलदान परमेश्वर सेमानको अति जत्नर सहित प्रदान कले। किंतु तथापि से लोक माने परमेश्वरंकर विरोध रे कार्य कले। आ परमेश्वरंक विरोध रे कार्य करिवारु परमेश्वर सेमानको कलदीय मानक द्वारा निर्वासित करैले। बाबिल देश को कलदीय मानक द्वारा निर्वासित करैले एवं सेही समय रे से माने परमेश्वरंक निकट रे समर्पण कले, निजक निजको प्रार्थना कले, क्रंदन कले, जिरिमिय विलाप कले। आ जिरिमिय जेतबेले विलाप कले जिरिमिय जेतेबेले विलाप कले एबे सुना जाउची
ହଁ ତେବେ जिरमिय जितेबाला विलाप कला परे परमेश्वर सेमानकु एई बाणी सेमानकु एई सांत्वनार बाणी परमेश्वर सेमानकु प्रदान करूअछंती। ए प्रकार बाणी सेमानकर परिस्थिति मध्यरे ए प्रकार बाणी परमेश्वर प्रदान करूअछंती। 15 पदरे उल्लेख करा जाइअछि, से सकलर दिन रे ओ सेई समय रे आम्भे दाऊद वंशरे एक धर्मरूपक शाखा उत्पन्न कराइबा। आज जो विषय मान आलोचना करिबा ए धर्मरूपक शाखा परमेश्वर प्रदान करिवे। परमेश्वर प्रदान करिवे बोली से प्रतिज्ञा करि अछंती। तेबे ए धर्मरूपक शाखा कौन अटे? ए धर्मरूपक शाखा आसिला परे कौन कौन हेबो ताहा ता तळकु उल्लेख करा जाई अछि। ए धर्मरूपक शाखा विषय रे आमने जानिबा नितांत आवश्यकता रही अछि। ता पूर्वरु आमने कि प्रकार परिस्थिति से मानकर रही, अर्थात ए धर्मरूपक शाखा को परमेश्वर जगत मध्य रे उत्पन्न करैबा पूर्वरु जगतर परिस्थिति कि प्रकार थिला, अर्थात जेतेबेले जगतर परिस्थिति अन्याय अत्याचार एवं शोषण रे परिपूर्ण थिला, जेतेबेले अंधकार जुग चलीथिला, आध्यात्मिक अंधकार परिपूर्ण मात्रा रही, जेतेबेले शैतान रो समस्त शक्ति एवं शैतान समस्त तार प्रबलतार सहित कार्य करुथिला, लोक माने अशांति एवं लोक माने निराश मध्य बास करुथिले, आउ उद्धार पाइबा पई परित्राण पाइबा पई लोक मानक मध्य कौनसी प्रकार उपाय बोली कौनसी विषय नथिला। आउ ए प्रकार परिस्थिति मध्य जिखरिय जाजक जेतेबेले से तांकर आराधना करूअछंती, लूक पुस्तक 1 अध्याय तार 77 पदरे से कहूअछंती, लोक माने अंधकार मृत्यु छाया तले बसिथिबा लोक माने महालोक दर्शन करिवे। तार अर्थ लोक मानकर परिस्थिति एई पदरो माने अनुमान करि पारुअछु जे लोक मानकर परिस्थिति कि प्रकार थिला। अंधकार छाया मृत्युर छाया मध्य लोक माने बसिथिले एवं सेई लूक पुस्तक 1 अध्याय 79 पदरे 79 पदरे आमने देखुअछु कि लोक माने कुशलतर मार्ग रे सेमानकर पाद नथिला, अर्थात सेमानकर पाद नरकगामी पथरे सेमाने थिले, नरक पथकु सेमाने जाउथिले। आ प्रत्येक मानव जाति उपरे अभिशाप राजत्व करुथिला, प्रत्येक मानव जाति उपरे अभिशाप राजत्व करुथिला। लोक माने कष्ट मध्य रही एवं जदि आमने 71 पद लूक पुस्तक 1 अध्याय 71 पद देखिबा ताले मुख्य शत्रु से राजत्व करुथिले। अनुग्रह किंबा महा अनुग्रह कौनसी प्रकार विषय नथिला। जेतेबेले मरियम को गाब्रिएल दूत दर्शन देले लूक पुस्तक 1 अध्याय 48 पदरे जेतेबेले से परमेश्वरंकर स्तुति कले सेतेबेले से कहउछंती आपण दासींकर दीनावस्था प्रति से दृष्टिपात करि अछंती, अर्थात परिस्थिति कि प्रकार थिला, परिस्थिति से मानकर दीनावस्था थिला। आ लोक माने भविष्यत वक्ता मानकर वाक्य को नहीं से माने अपेक्षा करिथिले केबे से उद्धारकर्ता आसीबे, केबे से उद्धारकर्ता आसीबे, से माने अपेक्षा रे रहिथिले। आ जोहन पुस्तक 1 अध्याय 19 पदरु 25 पद पर्यंत आमने देखि पाको पारुअछु जेतेबेले बाप्तिजिक जोहन उपस्थित हेले से माने व्याकुलतार सहित जाई पचारले, तुमे कोन ख्रीष्ट, तुमे कोन मसीह? एई प्रश्नरो आमने जानि पाको पारुअछु लोक माने केते अपेक्षा करिथिले आ केते व्याकुलतार से माने रहिथिले। आज तो आमने अनुग्रह जुग मध्य रही अछु, किंतु से समय से माने व्यवस्था जुग एवं अंधकार जुग मध्य से माने रहिथिले। व्यवस्था जुग अंधकार जुग मध्य रहिथिले, से मानकर परिस्थिति कौनसी प्रकार उत्तम परिस्थिति नथिला। आ ए प्रकार परिस्थिति मध्य रे परमेश्वर जिरमिय भविष्यत वक्ता द्वारा एई शब्द एई उत्साहजनक बाणी से मानक प्रदान करूअछंती। देख सेही दिन रे, अर्थात जेतेबेले परमेश्वरंकर से समय आसीबो, परमेश्वरंकर योजना पूर्ण हेबार समय आसीबो, से समय रे आमे इस्राएल मध्य रे गोटे धर्मरूपक शाखा उत्पन्न कराइबा। ए धर्मरूपक शाखा उत्पन्न कराइबा, ए धर्मरूपक शाखा विषय रे आमने जानिबार आवश्यकता रही, कारण लोक मानकर परिस्थिति जेतेबेले भल नथिला से समय रे परमेश्वर कहउछंती आमे गोटे शाखा देबा। ए शाखा कौन करिवो? मते जदि भोक लागु अछि मते आहार देले मु परितृप्त हेबी, मते जदि तृषा लागु अछि मते पान करिबा पई देले मु परितृप्त हेबी, मते जदि शीत लागु अछि मते वस्त्र देले, घोड़ई हेबार वस्त्र देले मोर शीत दूर हेई पारिबो। अर्थात जहाँ को जेउ विषय आवश्यकता रही अछि से विषय प्रदान कले से मानकर अभाव दूर हेई पारिबो।
किंतु आम देखा पारुछु से लोक मानकर परिस्थिति अति भयंकर थिला। जदि आमने पूरा 33 अध्याय को आमने धीरे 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 पाठ करिबा एबे नुह घरे आमने पाठ करिबा तेबे आमने जानि परिबा से मानकर परिस्थिति की प्रकार थिला। से मानकर भयंकर परिस्थिति से मानकर थिला। अर्थात जदि आमने 6 पद टिके दृष्टिपात करू लेखा जाय अछि से मानक मध्य असुस्थता रही थिला। सेति पई धर्म रूपक शाखा जेते बेले आमे देबा से माने आरोग्यता लाभ करिवे बोली लेखा जाय अछि एवं से मानक मध्य अशांति थिला। सेति पई से 6 पद लेखा जायछि से मानको प्रचुर शांति आमे प्रदान करिबा ए धर्म रूपक शाखा द्वारा। एवं ता सहित मध्य से मानक मध्य रे से माने मिथ्या रे वास करुथिले सेति पई से मानक मध्य रे सत्यता को प्रकाश करिबा बोली उल्लेख करा जाय अछि। ए प्रकार जदि आमे तळकु तळ पाठ करिबा से मानकर परिस्थिति विषय रे आमे अनुमान करि परिबा। आज जे प्रकार आम मध्य उपासना गृह रही अछि आमने आराम रे बड़दिन पर्व पालन करि पारुअछु एवं प्रस्तुत करुअछु योजना करुअछु से मानकर से प्रकार परिस्थिति नथिला। प्रभु जीशुंकर प्रथम आगमन पूर्वरु से प्रकार परिस्थिति नथिला। आ ए प्रकार एक मंद परिस्थिति मध्य निराशजनक निरुत्साहित परिस्थिति मध्य परमेश्वर से मानकु सांत्वनार वाक्य जिरिमिया द्वारा प्रदान करुअछंती जे सेही सकल दिन रे सेही समय रे आम्बे दाऊद वंश रे एक धर्म रूपक शाखा उत्पन्न कराइबा। ए धर्म रूपक शाखा से उत्पन्न कराइबा पई प्रतिज्ञा करुअछंती। कौन से धर्म रूपक शाखा ताहा कौन से शाखा माने धार्मिकता के डाली बोली हिंदी बाइबल लेखा जाई अछि ब्रांच ऑफ राइचियसनेस बोली इंग्लिश बाइबल रे लेखा जाई अछि। तेबे एई शाखा बा एई डालो को नहीं से माने कौन करिवे से मान को शांति सांत्वनार आवश्यकता रही अछि से मान को उद्धार आवश्यकता रही अछि से मान को मुक्ति से मान को परित्राणर आवश्यकता रही अछि से मान को आउ माने से मानकर आवश्यकता पूर्ण हेबार आवश्यकता रही अछि। किंतु परमेश्वर कहउछंती गोटे धार्मिकतार शाखा आमे उत्पन्न करैबा। ए धार्मिकर शाखा कोन अटे जे कि ता तळको लेखा जाई अछि जे धार्मिकतार शाखा उत्पन्न करैबा से देश मध्य न्याय विचार ओ धर्म प्रचलित करिवे। अर्थात ए माने अनुभव करुअछंती जे आमने अन्याय मध्य रही अछु भ्रष्टाचार मध्य शिकार हेई अछु आमने कष्ट जंत्रणा मध्य रही अछु आमने ए प्रकार अन्याय मध्य रही अछु आमनकर आशा दिनकु दिन मौली जाउ अछि। एबे दिनकु दिन आशा मौली जीवा परिस्थिति मध्य परमेश्वर प्रकाश करुअछंती गोटे धर्म रूपक शाखा उत्पन्न करैबा जिए कि देश मध्य न्याय विचार और धर्म प्रचार करिवे धर्म प्रचलन करिवे। आउ से धर्म जितले प्रचलन करिवे 16 पदरे से सकल दिन रे जिहुदा परित्राण पाइबो। ए धार्मिकतार शाखा जेतेबेले उपस्थित हेबो सेते बेले जाई परित्राण आसीबो नचेत परित्राण आसीबार संभावना नाही। ए धर्म रूपक शाखा बिना परित्राण आसीबार संभावना नाही कोनोसी प्रकार हेई पारिबो नाही। ए धर्म रूपक शाखा को पाइबा पई हेले घर सजेबा परिवर्ते गिरजा घर को सजेबा परिवर्ते निजको आत्मिकतारे सजेबार आवश्यकता रही तेबे जाई परित्राण आसीबो धर्म रूपक शाखा द्वारा। एवं ता सहित मध्य लेखा जाई अछि ओ जेरुसलेम निरापद रे वास करिवो आउ कोनोसी अन्याय अत्याचार रहिबो नाही। से मुख्य शत्रु जे शैतान तार प्रबलता आउ रहिबो नाही। जेतेबेले ए धर्म रूपक शाखा से प्रकट हेबे से प्रकाशित हेबे परमेश्वर ताको उत्पन्न करेबे सेतेबेले आउ कोनोसी प्रकार असुविधा हेबो नाही। तांको द्वारा अन्याय विचार हेबो तांको द्वारा धर्म प्रचलन हेबो एवं तांको द्वारा मध्य परित्राण मध्य उपस्थित हेबो एवं तांको द्वारा निरापद रे वास करिवार विषय आसीबो। आउ कौनसी प्रकार संकट मध्य आसी नथिबो आसीबो नाही तांको प्रदारे तांकर उपस्थिति मध्य पुणी ता सहित आउ सदाप्रभुंकर धर्म न्याय रे से विख्यात हबो। एई जो गोटे डाल आसीबो कारण हिंदी बाइबल रे ताको धार्मिकता की डाली बोली लेखा जाई अछि। एई गोटे डाल आसीबो धार्मिकतार शाखा ब्रांच ऑफ राइचियसनेस आसीबो। आमने तो विभिन्न प्रकार डाल देखुअछु ए हमर मो बर्तमान चर्च रे बसी अछि सामना रे आंब गछर डाल चारिआड़ को चली जाई अछि
एटा आंब डाल किंबा ए शाखा आंबर गछर शाखा नुह निंब गछर शाखा नुह आ कौन प्रकार विषय नुह यह धार्मिकतार शाखा बोली कहा जाई अछि। ए शाखा को मान को पई जो माने अपेक्षा रे रही अछंती, जो माने परित्राण पाइबा पई योग्यता हासिल करी अछंती, निराश हताश मध्य रे थाई मध्य से मान को निमंते आमे धर्म रूपक शाखा उत्पन्न करैबा बोली परमेश्वर कही अछंती। जो माने दुख कष्ट मध्य रे रहिथिले से मान को निमंते ए धर्म रूपक शाखा की प्रकार अटे आउ टिके गोटे पद पढ़िबा माने जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक तार 4 अध्याय 2 पद। जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक तार 4 अध्याय 2 पद ए धर्म रूपक शाखा की प्रकार अटे टिके कई जने पढ़ी साहाय्य करिवे। से दिन इस्राएल मध्यरे बंचिथिबा लोकमानंक निमंते सदाप्रभुंक शाखा मनोरम ओ गौरवान्वित हेबो आउ देशर फल उत्तम ओ मनोहर हेबो। हालेलुया। प्रभुंकर गौरव हो, प्रभुंकर प्रशंसा हो को मानक निमंते, को मानक निमंते जो माने बंची अछंती, जो माने मृत नुहंती। बाइबल रे मृत काहा को कहा जाई अछि? जे भोग विलास रे आसक्त से जीवित थिले हे मृत बोली कहा जाई अछि। जे ए धार्मिकतार शाखा सदाप्रभु उत्पन्न करेबे जो माने जीवित अटंती, अर्थात जो माने जागतिक भोग विलास रे आसक्त नुहंती। मृत क्या कह जाइए जेतेबेले अपव्य पुत्र दूर देश को चली जाइए से समय तांको पिता कहउछन्ति मो पुत्र मरी जाइथिला, माने जेतेबेले फेरी आसुची सेतेबेले कहा जाउछि मो पुओ मरी जाइथिला एबे से निकटवर्ती हैला परे एबे से बंचिला। अर्थात जो माने पितांको ठारो दूर को चली जाई अछंती, भोग विलास रे आसक्त हो जाई अछंती, जागतिक मोहमाया रे से माने हजी जाई अछंती, परमेश्वर को पछरे पकई देई केवल मंद आमोद प्रमोद रे से माने आसक्त हुअंती, मनोरंजन करिबा विषय रे जो माने आसक्त हुअंती से मान को निमंते नुहे, से माने तो मृत अटंती बोली बाइबल प्रकाश करे। से माने मृत अटंती बोली बाइबल प्रकाश करे। किंतु जो माने ईश्वरंकर निकटवर्ती प्रतिकूल परिस्थिति रे मध्य, निराश हताश परिस्थिति रे मध्य, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार परिस्थिति रे मध्य जो माने परमेश्वर निकटवर्ती से माने जीवित अटंती, से मानकर आत्मा मृत नुहे, से मानकर आत्मा मृत नुहे। जो माने परमेश्वर ठारे अछंती कष्ट जंत्रणा मध्य रे मध्य, निंदा अपमान सह्य करी मध्य, अभाव असुविधा रे मध्य जो माने परमेश्वर उपस्थिति मध्य रे रही अछंती से माने जीवित अटंती, से माने जीवित अटंती। एवं ता सहित मृत को माने जो माने परमेश्वर आत्मा सहित परिचालित हो नांती, परिचय पाई अछंती, से मान हाथ में बाइबल अच्छी, से मान पालक नियुक्ति करा जाई अछि, से मान चर्च घर दिया जाई अछि, समस्त थिबा सत्वे मध्य जो माने ईश्वर आत्मा द्वारा परिचालित हुअंती नाही से माने मृत अटंती, से माने आत्मा रे मृत अटंती। किंतु ए जिसाई पुस्तक तार 4 अध्याय 2 पद रे कहा जाउची से दिन इस्राएल मध्य रे बंचिथिबा लोक मानक पई, बंचिथिबा लोक मानक निमंते सदा प्रभुंकर शाखा आमने जिरिमिया रे पढ़िलो धार्मिकतार शाखा सदा प्रभु देबे, एठारे सदा प्रभुंकर शाखा बोली कहा जाई अछि। एवं से शाखा जेतेबेले आसीबे सदा प्रभुंकर शाखा जेतेबेले बंचिथिबा लोक मानक पई आत्मारे मृत नुहे, जो माने पिता परमेश्वर निकटवर्ती, पिता परमेश्वर उपस्थिति मध्य जीवन काटु अछंती, जो माने तांकर आत्मा द्वारा परिचालित होउछंती, जो माने भोग विलास रे नुहंती किंतु धार्मिकतारे परिपूर्ण सेमानक निमंते सदा प्रभुंकर एक शाखा दिया जिवो। आउ से शाखा जेतेबेले दिया जिवो सेतेबेले न्याय विचार उपस्थित हेबो, धर्म प्रचलन हेबो से समय रे। एवं ता सहित धर्म प्रचलन हैला परे सेमानकर समस्त दुख कष्ट मध्य दूर हेबो, मृत लोक मान नुहे। आमोद प्रमोद करू करू हाँ ठीक अच्छे, बड़दिन आनंदर पर्व अटे, ठीक अच्छे बड़दिन आमोद प्रमोद करिबार पर्व अटे, किंतु ईश्वर राज्य भोजन पान रे नुहे, ईश्वर राज्य भोजन पान नुहे। बड़दिनर आनंद उपभोग करू करू सीमा लंघी जिबा तार अर्थ आत्मिक मृत्यु पारी ही जिबा, आत्मिक मृत्यु मध्य को प्रवेश करदेबा। सेमानक पई नुहे ए धार्मिकतार शाखा, ए सदाप्रभुंकर शाखा सेमानक पई नुहे, किंतु जो माने जीवित अछंती,
सदाप्रभुंकर आत्मा द्वारा जो माने जीवित अछंती सेमान को निमंते ए सदाप्रभुंकर शाखा आ जेतल सदाप्रभुंकर शाखा आसीबो ताहले ताहा मनोरम हेबो। हालेलुया। ताहा मनोरम हेबो पुणी ताहा गौरवान्वित हेबो। आ से शाखा आसिला परे सेई परिवार रे सेई व्यक्ति निकट रे सेई देश रे सेई मंडली रे ताहा तार फल उत्तम हेबो एवं ताहा मनोहर हेबो। तांकर उन्नति हेबो उन्नति हेबो। ए शाखा कौन अटे? शाखा ए धार्मिकतार शाखा ए सदाप्रभुंकर शाखा बोली कहा जाई अछि। कौन से शाखा? कारण आमने समस्ते भल भाव जानी अछु जोहन पुस्तक 15 अध्याय तार 1 पद 2 पद रे से शाखा से निजर परिचय प्रकाश करुअछंती मु प्रकृत द्राक्षालता अटे। मु प्रकृत द्राक्षालता अटे। आउ जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक तार 11 अध्याय 1 पदरे मध्य आमने स्पष्ट भाव ताहा जानी पाकु पारुअछु से शाखा किए अटंती। से धार्मिकतार शाखा जे कि न्याय विचार करिवे सदाप्रभुंकर शाखा भाव से ख्यात हेबे जे कि सदाप्रभुंकर धर्म नाम रे विख्यात हेबे जहाँकर उपस्थिति मध्यरे जहाँकर उत्तम उपस्थिति मध्यरे उत्तम फल लोक माने पाइबे लोक माने गौरवान्वित हेबार विषय से माने योग्यता पाइबे से माने से मनोहर हेबे लोक माने जो मान को मध्यरे अन्याय अत्याचार दूर हेबो। ए धार्मिकतार शाखा सदाप्रभु देबा पई जाऊ अछंती। ए सदाप्रभुंकर शाखा बोली ए जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक तार 4 अध्याय 2 पदरे उल्लेख करा जाई अछि। सदाप्रभुंकर शाखा आउ से शाखा जेतोल गोटे महायाजकीय प्रार्थना करू अछंती जोहन पुस्तक 17 अध्याय तार 5 पदरे से कहू अछंती हे पिता सृष्टि पूर्वर तुंब सहित मोर जो महिमा थिला मते आउ थरे से महिमा प्रदान कर। मु 33.5 वर्ष निमंते मु से तुम सहित मोठारो भिन्न हे गोटे शाखा भाव रे आसी अछि आउ थरे मु जाउ अछि सृष्टि पूर्वर तुंब सहित सिद्धि पई सदाप्रभुंकर शाखा बोले कहा जाई अछि। सदाप्रभुंकर शाखा आउ से शाखा मनोहर एवं गौरवान्वित हेबो। से शाखांकर आगमन रे फल उत्तम हेबो देशर फल उत्तम हेबो लोक माने मनोहरता से माने पाइबे से माने एरा आउ गोटे शाखा विषय रे मध्ये बाइबल उल्लेख करा जाई अछि जहा कि जिसाई भविष्यत वक्ता पुस्तक तार 14 अध्याय 19 पद 14 अध्याय तार 11 पदरु लिखा जाई अछि से शाखा विषय रे जहा को कि स्वर्गरु भूमि रे निक्षेप करा जाइतिला। से शाखा ताको घृणित शाखा बोली कहा जाई अछि। से अपना कबर ठारू दूर रे निक्षिप्त हेबो कबर ठारू से दूर रे निक्षिप्त हेबो। से मध्य डुप्लिकेट शाखा से देखे होतला मु मध्य सेही प्रकार शाखा अटे बोली किंतु से प्रकृत शाखा नुहे से घृणित शाखा किंतु ए जिरिमियो आ जिसाई पुस्तक रे जहा विषय आज आम आलोचना करूछु से धार्मिकतार शाखा एवं से सदाप्रभुंकर शाखा नाम रे जे ख्यात से शाखा किंतु ताहा से शाखा ए प्रकार शाखा अटे से गौरवान्वित शाखा से ए प्रकार गौरव पाइबे जे पूर्व देशरु ज्योतिष माने पंडित माने आसीबे एवं से शाखा को से माने सुना कुंदुरु गंधरस अर्पण करिवे। से शाखा को से शाखा जेतेबेले उत्पन्न करा जिबे तेबे से शाखा विषय रे दूत माने प्रगट होई से माने गीत गान करिवे। से शाखा जेतेबेले प्रगट करा जिबे ताले से समय रे मेषपालक माने आनंद करिवे लोक माने तत्पर हेबे। से शाखा उत्पन्न हेबा से शाखा प्रकाश हेबार जेतेबेले राजा सुनिबे से मध्य उद्विग्न हेबे लोक मान प्रधान याजक माने मध्य उद्विग्न हेबे शास्त्री माने शास्त्र अनुसंधान करिवे लोक माने उद्विग्न हेबे। से शाखा जेतेबेले उत्पन्न करा जिबे से समय रे तारा मध्य से अपना कार्य पई विश्वस्त हेबो। से मध्य गोटे भिन्न प्रकार तारा से अन्य मान को पथ देखैबो दूर देशरो पूर्व देशरो आसुथिबा लोक मान को से पथ देखैबो। धार्मिकतार शाखा सदाप्रभुंकर शाखा समस्त को व्यतिव्यस्त करिबो समस्त को न्याय विचार प्रदान करिबो सदाप्रभु को धर्म प्रचलन करिबो सदाप्रभु को धर्म नाम रे से विख्यात हेबो। ए धार्मिकतार शाखा बा सदाप्रभुंकर शाखा। ए शाखांकर कार्य कौन अटे आउ थरे आमने टिके देखु आमने जिर्मिया भविष्यत वक्ता पुस्तक तार 23 अध्याय 5 पद टिके पाठ करिबा माने जिर्मिया भविष्यत वक्ता पुस्तक ए शाखा विषय रे कोन कहा जाउ अछि 23 अध्याय तार 5 पद सदाप्रभु कहती हाँ देखो समय रे आमे दाऊद वंश रे एक धार्मिक शाखा
ଆସୁଅଛି, ତହିଁରେ ସେ ରାଜା ହୋଇ ରାଜତ୍ୱ କରିବେ ଓ ଜ୍ଞାନର ବ୍ୟବହାର କରିବେ, ପୁଣି ଦେଶରେ ସୁବିଚାର ଓ ନ୍ୟାୟ ପ୍ରଚଳିତ କରିବେ। ହାଲେଲୁୟା। ଜୟ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ପବିତ୍ର ନାମର ଜୟ ହେଉ। ସଦାପ୍ରଭୁ ଆଉ ଥରେ ମଧ୍ୟ କହନ୍ତି ଯେ ଯେଉଁ ସମୟରେ ଆମ୍ଭେ ଦାଉଦ ବଂଶରେ ଏକ ଧାର୍ମିକ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ କରିବା, ଧର୍ମରୂପକ ଶାଖା ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିଲୁ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା ବିଷୟରେ ଆମେ ଦେଖିଲୁ, ଧାର୍ମିକ ଶାଖା ବିଷୟରେ ଆମେ ସଦାପ୍ରଭୁ କହିବା ବିଷୟ ଆମେ ଦେଖୁଅଛୁ। ଏବଂ ସେ ଶାଖା ତୁମକୁ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରିବ, ତୁମକୁ ଛାଇ ଦେବ, ତୁମକୁ ଫୁଲ ଉତ୍ପନ୍ନ କରିବ, ତୁମ ପାଇଁ କାଠର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦେବ। ସେ ପ୍ରକାର ଶାଖା ବିଷୟରେ ଏଠାରେ କୁହାଯାଉ ନାହିଁ। ସେ ଶାଖା ବିଷୟରେ କୁହାଯାଉଅଛି ସେ ଶାଖା ରାଜା ହେବେ, ସେ ଶାଖା ରାଜା ହେବେ। ସେଥିପାଇଁ ରାଜାଙ୍କ ନିମନ୍ତେ ଯେଉଁ ଭେଟି ଯେଉଁ ଉପହାର ଦିଆଯିବା କଥା ଜ୍ୟୋତିଷ ମାନେ ଆଣିବେ, ଆଉ ସେଇ ଶାଖା ସେ ତାକୁ ଦିଆଯିବେ, ସୁନା କୁନ୍ଦୁର ଗନ୍ଧରସ ତାକୁ ଅର୍ପଣ କରିବେ। ହେଇପାରେ ସେ ଗୁହାଳ ଘର ମଧ୍ୟରେ ଗୋରୁ କୁଣ୍ଡରେ ସେ ଶୋଇବେ, ହେଇପାରେ ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ ତାହା ହେବେ, କିନ୍ତୁ ସେ ଧାର୍ମିକତାର ଶାଖା ସେ ରାଜା ହେବେ। ଆଉ ସେ ଉତ୍ପନ୍ନ ହେଲା ପରେ ରାଜା ମଧ୍ୟ ବିଚଳିତ ହେଇଯିବେ। ସେ ଶାଖା ଏ ପ୍ରକାର ହେବ, ସେ ଅନନ୍ତକାଳୀନ ରାଜା ଭାବରେ ସେ ଖ୍ୟାତ ହେବେ। ସେ ଶାଖା ରାଜାମାନଙ୍କ ରାଜା ବୋଲି ଖ୍ୟାତ ହେବେ। ସେ ଶାଖା ରାଜା ହୋଇ ସେ ଜ୍ଞାନରେ ବ୍ୟବହାର କରିବେ, ଲେଖାଯାଇଅଛି। ସେ ଜ୍ଞାନରେ ଶାସନ କରିବେ, ଜ୍ଞାନରେ ବ୍ୟବହାର କରିବେ। କାରଣ ସେ ଶାଖା ବିଷୟରେ ଲୁକ ପୁସ୍ତକ ତାର 2 ଅଧ୍ୟାୟ 52 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି, ଆଉ ଶିଶୁ ବୁଦ୍ଧିରେ ଓ ଜ୍ଞାନରେ ସେ ବୃଦ୍ଧି ପାଉଅଛନ୍ତି। ସେ ଶାଖା ବିଷୟରେ ଲୋକମାନେ ତାଙ୍କୁ ଲଜ୍ଜା କରିବା ପାଇଁ ବା ତାଙ୍କୁ କି ତାଙ୍କର ଭୁଲ ଧରିବା ପାଇଁ ଲୋକମାନେ ତାଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ। ସେ ଶାଖାଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିବେ, ଲୋକମାନେ ତାଙ୍କର ବିରୁଦ୍ଧରେ ତାଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ, ତୁମେ କାହାର ଅଧିକାର ଏ ପ୍ରକାର କରୁଅଛ? ଭାଇ, ସେ ଶାଖା ରାଜା ହେବେ, ସେ ଶାଖାଙ୍କର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅଧିକାର ରହିଅଛି। ସେ ଶାଖାକୁ ଲୋକମାନେ ଈର୍ଷା କରିବେ, ତାଙ୍କ ପ୍ରତି କଟୁ ବ୍ୟବହାର କରିବେ ଏବଂ ତାଙ୍କର ଭୁଲ ଧରିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ। କାଇସରଙ୍କୁ କର ଦେବାର ଉଚିତ ନା ନାହିଁ ବୋଲି ସେ ଶାଖାଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ, କିନ୍ତୁ ସେ ଜ୍ଞାନରେ ଉତ୍ତର ଦେବେ। ସେ ଜ୍ଞାନରେ ଉତ୍ତର ଦେଇ ସେମାନଙ୍କୁ ଚୁପ୍ କରେଇ ଦେବେ ସେ ଶାଖା। ହାଲେଲୁୟା, ଧନ୍ୟ ସେ ଶାଖାଙ୍କର ପ୍ରଥମ ଆଗମନର ଆନନ୍ଦରେ ଉଲ୍ଲାସ ହେବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦେଇଅଛନ୍ତି। ହଁ, ବର୍ଷା ହେଇଗଲା, ଠିକ ଅଛି, ବର୍ଷା ହେଇଗଲା, ଠିକ ଅଛି, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେହି ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ ହେବ, ସେ ରାଜା ହେବେ, ସେ ଜ୍ଞାନରେ ବ୍ୟବହାର କରିବେ ଏବଂ ଲେଖାଯାଇଛି ଦେଶରେ ସେ ସୁବିଚାର ଓ ନ୍ୟାୟ ପ୍ରଚଳିତ କରିବେ। କାହା ପ୍ରତି ମଧ୍ୟ ଅନ୍ୟାୟ କରିବେ ନାହିଁ। ତାଙ୍କ ନିକଟରେ ନିଜ ଲୋକ ପର ଲୋକ କେହି ନୁହନ୍ତି, ସମସ୍ତ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ମିତ। ଏଥିପାଇଁ ସେ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ନ୍ୟାୟ ବିଚାର କରିବେ। ବିଜାତୀୟ ମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କଠାରୁ ସୁସ୍ଥତା ପାଇବେ, ସ୍ୱଜାତୀୟ ମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କଠାରୁ ସୁସ୍ଥତା ପାଇବେ। ସେ ବଡ଼ ଲୋକମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମାଥିଉ ପୁସ୍ତକ 23 ଅଧ୍ୟାୟରେ ସେ ଶାଖା ଭର୍ଚ୍ଚନା କରିବେ ଯେ ତୁମମାନେ ଶୁକ୍ଲିକୃତ ସମାଧି ତୁଲ୍ୟ ଅଟ। ଯେଉଁମାନେ ନାଟକ କରୁଥିବେ ଧାର୍ମିକତାର ଜୀବନ ନିମନ୍ତେ, ସେମାନଙ୍କୁ ସେ ଭର୍ଚ୍ଚନା ମଧ୍ୟ କରିବେ ସେ ଶାଖା, କାରଣ ସେ ଜ୍ଞାନରେ ବ୍ୟବହାର କରିବେ। ସେ ଦେଶରେ ସୁବିଚାର ଓ ନ୍ୟାୟ ପ୍ରଚଳନ କରିବେ। ସେଥିପାଇଁ ସେ ଶାଖା ଜଗତ ମଧ୍ୟରେ ପ୍ରକାଶିତ ହେଉଅଛନ୍ତି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଯୋଜନା ଅନୁସାରେ। ତାହା ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା, ତାହା ଧାର୍ମିକତାର ଶାଖା, ତାହା ଧର୍ମରୂପକ ଶାଖା। ତାହା ଆଉ ସେ ଶାଖାଙ୍କର ପ୍ରଥମ ଆଗମନ ନିମନ୍ତେ ଆମମାନେ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସରେ ଆମମାନେ ବିଭୋର ହେଉଅଛୁ ମଧ୍ୟ। ସେ ଶାଖାଙ୍କର ପରିଚୟ ଆମମାନେ ପାଇଅଛୁ ମଧ୍ୟ। ସେ ଶାଖା କ'ଣ ହେବ? ଆଉ ଟିକେ ମାନେ ଆଉ ଗୋଟେ ପଦ ମଧ୍ୟ ଆମେ ପାଠ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଜିଖରୀୟ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କ ପୁସ୍ତକ ତାର 6 ଅଧ୍ୟାୟ 12 ପଦ ଆଉ 13 ପଦ ଦୟାକରି ଆମେ ଖୋଲିବା ଏବଂ ପଢ଼ିବା ମଧ୍ୟ। ନ ପଢ଼ିଲେ ଆମେ ବୁଝିପାରିବା ନାହିଁ। ପୁଣି ତାଙ୍କୁ କୁହ, ସୈନ୍ୟାଧିପତି ସଦାପ୍ରଭୁ ଏହି କଥା କହନ୍ତି, ଶାଖା ନାମରେ ବିଖ୍ୟାତ ପୁରୁଷକୁ ଦେଖ, ସେ ଆପଣା ସ୍ଥାନରୁ ବଢ଼ି ଉଠିବେ ଓ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ହଁ, ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ ଓ ସେ ମହିମା ପ୍ରାପ୍ତ ହେବେ, ଆଉ ଆପଣା ସିଂହାସନରେ ବସି ରାଜତ୍ୱ କରିବେ। ଓ ସେ ଆପଣା ସିଂହାସନରେ ବସି ଯାଜକ ହେବେ, ଆଉ ସେ ଉଭୟ ମଧ୍ୟରେ ଶାନ୍ତିର ମନ୍ତ୍ରଣା ହେବ।
ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ପ୍ରଭୁ ଏ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ମହିମାନ୍ୱିତ ହୁଅନ୍ତୁ। ସେ ଲେଖାଯାଇଅଛି, ଆଉ ପୁଣି ତାଙ୍କୁ କୁହ, ସୈନ୍ୟାଧିପତି ସଦାପ୍ରଭୁ ଏ କଥା କହନ୍ତି, ଶାଖା ନାମରେ ବିଖ୍ୟାତ ସେଇ ପୁରୁଷଙ୍କୁ ଦେଖ। ଚକ୍ଷୁ ଉଠାଇ ମାନେ ମାଂସିକ ଚକ୍ଷୁ ନୁହଁ, ଆପଣ ହୃଦୟ ରୂପକ ଚକ୍ଷୁ ଉଠାଇ ସେ ଶାଖା ନାମକ ବିଖ୍ୟାତ ପୁରୁଷଙ୍କୁ ଦେଖ। ସେ ଶାଖା ଯାହାକି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା ନାମରେ ସେ ଖ୍ୟାତ, ଧର୍ମରୂପକ ଶାଖା ନାମରେ ଖ୍ୟାତ, ଧାର୍ମିକତାର ଶାଖା ନାମରେ ଖ୍ୟାତ, ସେ ଶାଖାଙ୍କୁ ଦେଖ, ଯିଏକି ନ୍ୟାୟ ବିଚାର ପ୍ରଚଳନ କରିବେ, ଯେ ଧର୍ମ ପ୍ରଚଳନ କରିବେ, ସେ ଶାଖାଙ୍କୁ ତୁମେ ଦେଖ। ସେ ଶାଖାଙ୍କୁ ତୁମ ହୃଦୟ ରୂପକ ଚକ୍ଷୁ ଦେଖିବା ମାତ୍ରକେ ତୁମ ମଧ୍ୟରୁ ଅଶାନ୍ତି ଦୂର ହେବ, ତୁମ ମଧ୍ୟରୁ ଅସୁସ୍ଥତା ଦୂର ହେବ, ତୁମ ମଧ୍ୟରୁ ନିରାଶ ହତାଶ ଦୂର ହେବ। ତାଙ୍କୁ ଦେଖ, ସେ ଶାଖାଙ୍କୁ ଦେଖ। ସେ ଶାଖାଙ୍କ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟିପାତ କରିବା, ଦୃଷ୍ଟି ଉତ୍ତୋଳନ କରିବା ହିଁ ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଟେ। କାରଣ ସେ ଶାଖା ଯେତେବେଳେ ଆସିବେ, ସେ କ'ଣ କରିବେ? ସେ ଆପଣା ସ୍ଥାନରେ ଉଠିବେ ଓ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ସେ ଆପଣା ସ୍ଥାନରୁ ଉଠିବେ, ତାଙ୍କର ନିଜର ସ୍ଥାନ ସେ ଏ ପ୍ରକାର ଭାବରେ ବଢ଼ିବେ ଯେ ସେ ମାନେ ଗୋଟିଏ ଚାରା ତୁଲ୍ୟ ସେ ବଢ଼ିବେ ବୋଲି ଯିଶାଇ ପୁସ୍ତକରେ ଲେଖାଯାଇଅଛି। ଏବଂ ସେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ସେ ଶାଖା ନାମରେ ଖ୍ୟାତ ପୁରୁଷଙ୍କୁ ଦେଖ, ସେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। କାହାର ମନ୍ଦିର? ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ସେ ଶାଖା ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବା ନିମନ୍ତେ, ତାର ଅର୍ଥ ନୁହେଁ ସେ ଇଟା ଗୋଡ଼ି ବାଲି ସିମେଣ୍ଟ ଧରିବେ ଆଉ ମାନେ କରଣୀ ଧରିବେ ଏବଂ ସେ ତାପରେ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ, ସେ କଥା କୁହାଯାଉ ନାହିଁ। ସେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବା ନିମନ୍ତେ ସେ ଶାଖା ହେଇପାରେ ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ ଅପମାନିତ ହେବେ, ସେ ନିନ୍ଦିତ ହେବେ, ତାଡ଼ିତ ହେବେ, ଚାପୁଡ଼ା ମାଡ଼ ଖାଇବେ, ତାଙ୍କ ଦାଢ଼ି ଓପଡ଼ା ଯିବ, ତାଙ୍କ ମୁହଁରେ କଳା କନା ବାନ୍ଧି ଦିଆଯିବ ଏବଂ ସେ ଶାଖାଙ୍କ ଉପରେ ଛେପ ମଧ୍ୟ ପକାଯିବ, ତାଙ୍କୁ କ୍ରୁଶରେ ମାରି ଦିଆଯିବ। ସେ ଶାଖାଙ୍କର ସମସ୍ତ ରକ୍ତ ନିଗାଡ଼ିଯିବ ଆଉ ସେ ଆପଣ ରକ୍ତ ଦେଇ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ଏଥିପାଇଁ ସେ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ କରାଯାଉଛି। ଶାଖାଙ୍କୁ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ ଏବଂ ସେ ଗୌରବାନ୍ୱିତ ମଧ୍ୟ ହେବେ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର କହିଲେ କେଉଁ ମନ୍ଦିର? ଆଜି ତ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ମନ୍ଦିର ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାରୁଅଛୁ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ ପୁସ୍ତକ 3:16 ଏବଂ ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ ପୁସ୍ତକ 6:19 କୁହାଯାଉଛି, ତୁମ୍ଭେ ମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଅଟ। ଆଉ ତୁମମାନଙ୍କୁ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ସେ ଆପଣ ରକ୍ତ ନିଗାଡ଼ି ଦେବେ। ସେ ଶାଖା ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ନ୍ୟାୟ ବିଚାର ପ୍ରଚଳନ କରିବା ପାଇଁ, ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସେ ଧର୍ମ ପ୍ରଚଳନ କରିବା ପାଇଁ ସେ ଶାଖା ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା ପ୍ରକାଶିତ ହେବେ। ତୁମମାନଙ୍କୁ ଆଉ ଅନ୍ୟ ଭାବରେ ନୁହଁ, ତୁମମାନଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ। ହାଲେଲୁୟା। ଆମମାନଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ସେ ଶାଖାକୁ ସଦାପ୍ରଭୁ ଉତ୍ପନ୍ନ କରିବେ। ସେ ଧାର୍ମିକତାର ଶାଖା, ସେ ଧର୍ମ ରୂପକ ଶାଖା, ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା, ଯିଏ ନ୍ୟାୟ ପ୍ରଚଳନ କରିବେ, ଯିଏ କି ଧର୍ମ ପ୍ରଚଳନ କରିବେ, ଯିଏ କି ଲୋକମାନଙ୍କ ଠାରୁ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାରକୁ ଦୂର କରିବେ, ଲୋକମାନଙ୍କୁ ଆଶା ଦେବେ, ଲୋକମାନଙ୍କର ଆଶାକୁ ପୂରଣ କରିବେ, ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ନିରାଶ ହତାଶଜନକ ବିଷୟ ଦୂର କରିବେ। ସେଇ ଶାଖା ସଦାପ୍ରଭୁ ଉତ୍ପନ୍ନ କରିବେ ଆଉ ସେ ଶାଖା ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। କୋଉମାନଙ୍କୁ? ଯେଉଁମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଜୀବିତ ଅଟନ୍ତି, ମୃତ ନୁହନ୍ତି, ସଦାପ୍ରଭୁ ଦୂରକୁ ଯାଇଛନ୍ତି, ସେମାନେ କେବେ ମଧ୍ୟ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମିତ ହେବେ ନାହିଁ। ବିଶ୍ୱାସୀ ମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର, ଯାହା ସେଇ ଶାଖା ଦ୍ୱାରା ଅର୍ଥାତ୍ ଆମମାନଙ୍କର ଏକମାତ୍ର ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ତ୍ରାଣକର୍ତ୍ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମେ ନିର୍ମିତ ହେବା, ଆମେ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ମିତ। 13 ପଦରେ ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଉଛି, ହଁ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ, ଲୋକମାନେ ଭେଟଘାଟ ଦ୍ୱାରା ତାଙ୍କୁ ମହିମା କରିବେ ଆଉ ସେ ମହିମାନ୍ୱିତ ହେବେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ହେଉ। ଯଦି ଲୋକମାନଙ୍କୁ ସେ ଆପଣ ରକ୍ତ ଦେଇ ସେ ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବେ, ଆଉଥରେ ଲୋକମାନେ ଆଉଥରେ ଶୈତାନର କବଳକୁ ଚାଲିଯିବେ। ସେ ଗୌରବାନ୍ୱିତ ହେବେ ନାହିଁ, ସେ ମହିମାନ୍ୱିତ ହେବେ ନାହିଁ, ସେ ମହିମାନ୍ୱିତ ହେବେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେ ମହିମାନ୍ୱିତ ହେବେ କୋଉମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା? ଯେଉଁମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିଜକୁ ସଜେଇ ରଖିବେ। ଏବଂ ଲେଖାଯାଇଛି ସେ 13 ପଦରେ, ଆଉ ସେ ଆପଣା ସିଂହାସନରେ ବସିବେ, ଅନ୍ୟର ସିଂହାସନ ନୁହେଁ, ସେ ଆପଣା ସିଂହାସନ ମଧ୍ୟରେ ବସିବେ ଆଉ ସେ ରାଜତ୍ୱ କରିବେ, ନ୍ୟାୟ ବିଚାର ରାଜତ୍ୱ କରିବେ, ସେ ଧର୍ମର ରାଜତ୍ୱ କରିବେ। ସେ ଶାଖା ଯେତେବେଳେ ସେ ପ୍ରକାଶିତ ହେବେ,
ସେ ଆପଣା ସିଂହାସନ ମଧ୍ୟରେ ବସିବେ। ଆଚ୍ଛା, ସିଂହାସନରେ ବସିବା ଲୋକକୁ ସାଧାରଣତଃ ଆମେ ରାଜା ବୋଲି ହିଁ କହୁଛୁ, ଆମେ ବାଇବଲରେ ମଧ୍ୟ ଦେଖୁଛୁ, ଜଗତରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଦେଖୁଅଛୁ। କିନ୍ତୁ ସେ ଶାଖା ଏ ପ୍ରକାର ଶାଖା ଗୋଟିଏ ଯାହାକି 13 ପଦରେ ଲେଖାଯାଉଅଛି। ଆମେ ଜିକରିୟ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କ ପୁସ୍ତକ ତାର 6 ଅଧ୍ୟାୟର 13 ପଦରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାରୁଅଛୁ, ଲେଖାଯାଇଅଛି, ହଁ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବେ, ସେ ମହିମା ପ୍ରାପ୍ତ ହେବେ, ସେ ଆପଣା ସିଂହାସନରେ ବସି ରାଜତ୍ୱ କରିବେ, ସେ ଆପଣା ସିଂହାସନରେ ବସି ଯାଜକ ମଧ୍ୟ ହେବେ। ସେ ରାଜା ସିଂହାସନରେ ବସି ରାଜତ୍ୱ ମଧ୍ୟ କରିବେ, ଆଉ ସିଂହାସନରେ ବସି ସେ ଯାଜକତ୍ୱ ମଧ୍ୟ କରିବେ। କିଏ ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ଯିଏକି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଯାଜକ ଭାବରେ ଖ୍ୟାତ ହେବେ, ଆଉ କିଏ ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ଯେ ରାଜାମାନଙ୍କ ରାଜା ଭାବରେ ମଧ୍ୟ ସେ ଖ୍ୟାତ ହେବେ? ସେଇ ଶାଖା ଆମମାନଙ୍କର ଏକମାତ୍ର ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏହା କୁହାଯାଉଅଛି। ସେ ଆମମାନଙ୍କର ମହାଯାଜକ, ଆମମାନଙ୍କର ଏକମାତ୍ର ମହାଯାଜକ ଥିବାରୁ ଆସୁ ଆମେ ଅତି ସାହସର ସହିତ ସେ ଅନୁଗ୍ରହର ସିଂହାସନ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଉ। ସେଇ ଶାଖା ସେ ଯାଜକତ୍ୱ ମାନେ ଅର୍ଥାତ୍ ଆମମାନଙ୍କର ଆତ୍ମା ନିମନ୍ତେ, ଆତ୍ମିକ ଜୀବନ ନିମନ୍ତେ ମଧ୍ୟ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ଏବଂ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରତିଟି ଜୀବନ ନିମନ୍ତେ ମଧ୍ୟ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ଅର୍ଥାତ୍ ସେ ରାଜତ୍ୱ ମଧ୍ୟ କରିବେ, ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସେ ଯାଜକତ୍ୱ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ସେ କରିବେ। ସେ କାରଣ ସିଂହାସନରେ ବସିଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ରାଜା ବୋଲି କୁହାଯାଏ, କିନ୍ତୁ ସେ ଯାଜକ ମଧ୍ୟ ହେବେ। ସେ ଅନନ୍ତକାଳୀନ ମହାଯାଜକ ଅଟନ୍ତି, ଆଉ ତାଙ୍କର ସେ ରାଜତ୍ୱ କରିବେ, ସେ ଯାଜକତ୍ୱ କରିବେ ସେତେବେଳେ ଶାନ୍ତିର ମନ୍ତ୍ରଣା ହେବ ବୋଲି କୁହାଯାଉଅଛି। ସେତେବେଳେ ଶାନ୍ତିର ମନ୍ତ୍ରଣା ହେବ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା ଆମମାନଙ୍କର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ, ସେ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ସେ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଅଛନ୍ତି। ଆମମାନଙ୍କର ଠାରୁ ଅନ୍ୟାୟକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ, ଆମମାନଙ୍କୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଶାଖା ନାମରେ ସେ ଖ୍ୟାତ ହେଇ ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଅଛନ୍ତି। ଆଜି ଆମେ ନିଜକୁ ଟିକିଏ ଭଲ ଭାବରେ ନିଜକୁ ନିରୀକ୍ଷଣ କରୁ, ମୁଁ କ'ଣ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ଆଜି ସୁସଜ୍ଜିତ କି? ସେ ଶାଖା ତ ପ୍ରକାଶିତ ହେଲେ, ସେ ଶାଖା ତ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାରକୁ ଦୂର ମଧ୍ୟ କଲେ, ସେ ଶାଖା ତ ସମସ୍ତ ଅଧିକାର ମୁଁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଅଛି ବୋଲି ସେ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରକାଶ କରିଅଛନ୍ତି। ସେ ଶାଖା ତ କହୁଅଛନ୍ତି, ଦେଖ ଯୁଗାନ୍ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଅଛି ବୋଲି ସେ ଶାଖା କହୁଅଛନ୍ତି। ଏବଂ ଆମମାନଙ୍କୁ ମନ୍ଦିର ଭାବରେ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ଆପଣାର ସମସ୍ତ ରକ୍ତ ନିଗାଡ଼ି ଦେଲେ ସେ ଶାଖା। ଆଜି ଆମମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମିତ ଆଉ ସୁସଜ୍ଜିତ ଅଟୁ କି? ଯଦି ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମିତ ସୁସଜ୍ଜିତ ଅଟୁ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ, ମହିମା, ପ୍ରଶଂସା ହେବାର ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ସେ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟରେ। ଆମମାନେ ଯଦି ଯେତେବେଳେ ମନ୍ଦିର ହେବା, ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ମିତ ମନ୍ଦିର ହେବା, ତାଙ୍କ ରକ୍ତ ଦ୍ୱାରା କୃତ ହୋଇ ଆମମାନେ ମନ୍ଦିର ହେବା, ସେତେବେଳେ ସେହି ଶାଖାଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସଫଳ ହୋଇପାରିବ। ସେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର ସମସ୍ତ ବିଷୟ ଦୂର ହେବ, ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଉ ନିରୁତ୍ସାହିତ ବିଷୟ ରହିବ ନାହିଁ। ସଦାପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆତ୍ମିକ ରୋଗରୁ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ସୁସ୍ଥତା ପ୍ରଦାନ କରିବେ। ଆମେ ତାଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ସଫଳ କରିବା, ବଡ଼ଦିନ ପର୍ବ ପାଳନ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଅଛି। ତାଙ୍କର ପ୍ରଥମ ଆଗମନ ଅର୍ଥାତ୍ ସେ ଶାଖାଙ୍କର ତାଙ୍କର ପ୍ରକାଶିତ ହେବାର, ତାଙ୍କର ଆଗମନର ସେଇ ସାକ୍ଷୀ ହେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଅଛି। ତେବେ ଯାଇ ସଫଳ ହୋଇପାରିବ, ନଚେତ୍ ସଫଳ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଆସୁ ଆମମାନେ ଆମମାନଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ଭାବରେ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ସେ ଶାଖା ନାମରେ ବିଖ୍ୟାତ ପୁରୁଷ 2000 ବର୍ଷ ତଳେ ପ୍ରକାଶିତ ହେଲେ, ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଅଛନ୍ତି। ଆମମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ମନ୍ଦିର ହିଁ ବଡ଼ଦିନ ପର୍ବ ପାଳନ କରୁ। ତେବେ ଯାଇ ତାଙ୍କର ଯୋଜନା, ତାଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସଫଳ ହୋଇପାରିବ, ଆଉ ସେ ଗୌରବାନ୍ୱିତ ହେବେ, ସେ ମହିମାନ୍ୱିତ ହେବେ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ এই ବାକ୍ୟରୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ବୁଝିବାରେ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ ଏବଂ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ, ବାକ୍ୟକୁ କାର୍ଯ୍ୟରେ ପରିଣତ କରିବାରେ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ମୋତେ ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ମୁଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସହିତ ଭେଟଘାଟର ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଦାନ କରେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ।